कौने देशे से पापा अइले बरतिया सबे करिया बाटे। कौने देशे से पापा अइले बरतिया सबे करिया बाटे। हमरे मंडक के बीचे घेरली बदरिया सबे करिया बाटे। हमरे मंडक के बीचे घेरली बदरिया सबे करिया बाटे। सबे त करिया सब हमरे ससुर जी, सब त करिया करिया बाटे ससुर जी। हमरे मंडक बीचे देखा में मदरिया ससुर करिया बाटे। हमरे मंडक बीच देखा में मदरिया ससुर करिया बाटे। सब सखी दी खेली अटरिया सब करिया बाटे। कौने देशे से पापा अइली बरतिया सब करिया बाटे। कौने देशे से पापा अइली बरतिया सब करिया बाटे। हमरे मंडक बीचे घेरली बदरिया सब करिया बाटे। करिया त करिया सब जेठ बाटे करिया, सब बाटे करिया सब जेठ बाटे करिया। हमरे मंडक बीच दे कावई मदरिया सब करिया बाटे। हमरे मंडक बीच दे कावई मदरिया जेठ करिया बाटे। कौने देशे से पापा अइले बरतिया सब करिया बाटे। कौने देशे से पापा अइले बरतिया सब करिया बाटे। सब त करिया सब देवर करिया, सब त करिया सब देवर बकरिया। हमरे मंडक बीच दे कावई मदरिया देवर करिया बाटे। हमरे मंडक बीच दे कावे मदरिया देवर करिया बाटे। कहवा से अइले पापा सब बरतिया सब करिया बाटे। हमरे मंडक के बीचे घेरली बदरिया सब करिया बाटे। तो बहुत ही प्यारा गीत, आप लोग को पसंद आए तो लाइक सब्सक्राइब कमेंट ज़रूर करें। और कैसा लगा कमेंट के साथ बहुत ही अच्छा सपोर्ट और प्यार दुलार के साथ चैनल को लाइक सब्सक्राइब करें।